रसिका राजा से करा हाँ राजकुमारी ए मत शीघ्र नहीं चला तम राज्य को ओ हेला बाबा हेला ए हाँ पेट गोटे माছ गुड़गाड़ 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 करछी झड़ा गोट लागुची जी माँ जैसी मैदानर बेले डर लागसी मके फोनी काके शंकर सिंह जे ए बेई पाँच बजरन बेई झड़ा जूनी हो ए बेई स्वर्गी कहाँ राजू की सुनी करबार हमें का करबे रे जू बेले हां करसू कराने कोई फ्रेंड जाऊने जूनी हो नहीं बोलोनी वाडबा गुड़ा गुडबा चारा जीवा घसी दबा এটা গীতরে কিছু কিন গুরুছে মা এটা কথা না কথা করিছে অবা ডবা ঘোড়াকু ডবা ঝাড়া জীবা ঘষি দেবা রাজনী লাগুছে গুরু মনকে ঝাড়া জীবার গোটে গীত কারসনকে মা বেশি মা জড়া বসছি মুখে ডর লাগছে না বেলে सब जानू छा मैं
কি গা তার বুয়া জানু ঝড়া করে বসলে পুনি মা এবার পিলা টুকির মনে সব জানুচ্ছে না দেখুচ্ছে না সব জানুছে আমি কে রে কে লাগাছো গা पिला मने माँ कॉलेज कर पिला मंग नहीं पा रही है पूरा बुढ़े झड़ा बसी है सब देखु छे सब जानू छे तार बुआ के देखु तार माँ के देखु जैसी माँ है गोतले पचे बस भी सीता तले उनका छीन करते सरी गला जुग बुड़ी गला रे माँ जुग बुड़ी गला कथा नेला कथा करी देखनु ये माई पिलार टुकिल देखनु हे टुकिल पिलार नाक के रटनी चाबी दीची ये माँ ओह नो ए इलेस्टी नाक गुला के फुटफुटी गला टेन को परा दीची लोग सत कैसन परसोटा के परसोटा मांगुर माचर कोटा परसोटा के परसोटा मांगुर माचर कोटा ई पिला टुकिल के लाज नहीं शरम नहीं देखनु ई दिन दहाड़े चुमारी चोटा जी ओह नो सॉरी तो ठाको छबो ये खांदबो की हंसबो झाड़ा करे बसि बसि काई झड़ा लागसी ता मुके ए देख आछि आछि किला न खासले छिकले पुनी उठबार ना मां ए के रे गत्तले बैठे दे उड़ारी का झड़ा झुड़ी कर पुन बसुम बचि निम्मा ए देख देख मां जग की जग नहीं करबा देख देखसी ये तो पुलिस का लोग आश्चर्य है ये माँ मकने चिन्ह जग रे पो मुझे तो घोगे गार पूजा रे ने तू कौन जानी हो अब पुजारी हो इस तालु काहे गेस्ट तू कोले देखि परनु प्रेमनी जुगल से स्थान रे सही छति बोली तोर बुआर जगह इटा मोर गोसिया घिनी चरे टुरा तो गोसिया रे जगह हो तो बप्पर जगह हो तो मार जगह हो हम तो बोई न तुम जगह को राजनी शरम नी जे ई हगरी भोटा में प्रेम जुगल तोर बुआ जुगल कर जा घर के जा ओ प्रेम करिबार कोनसी स्थान न थाए प्रेम करिबार कोनसी समय न थाए एटा करे तम मुंड को ठुकुची ना नहीं ये मां आमे एबेसी देखु छु मां जी प्रेम जो भोटा गुला के सही फूल बाटा राजनी शरम नी तुमके जा घर के पड़ा ए हम घरा जुगल बसमु सीधा सर कौन इस तरह छड़ी जा से बट और देखो जा तब जीवन में कोन मनुष्य देखिना ये मां हटा तो मोर भंजा बह प्रदिश मो संभाली कथावार्ता करो ए टुकलो डगरे बुलुचे रास्ता रे जाओ के देखिबो जाओ के तुम भण जबो सजे देबो हां
লাজ নেই কি শরম নেই টুকুর কি দেখনো করে টুকি হ্যাঁ গুটি কষনা কাজে ইচ্ছুকে মহাসম্ভালী কথাবার্তা কর ই তোর মুহ মলকা সোয়াগী কথা উপরে স্বাদ ভিতরে পিতা শিখছে হেনি মন মোহিনী ওটা মলকে দেশু মুখকে দেখলে ধুন্দরি মুই রে মোর ভঞ্জাকে ছাড়ি গেছি পুটি কষনা কাজে ইচ্ছু লাজ নেই লাগুছে রে টুকিল ছাড়রি রাজকুমারী ଦେଖ ଏମାନେ ମତେ ଜୋର ଜବରଦସ୍ତି ଉଠେଇକି ଆଣିଛନ୍ତି মুই ডগরে বলছে মা মোর সুন্দরী কে মোর লারি কে তোর লাগি মোর ভঞ্জা পাগলি গল না ই পো চুরি আনলা আছে যে আরে পো মা মোর খাবারে টুরা ଜୋର ଜବରଦସ୍ତି ଉଠେଇକି ଆଣିଛନ୍ତି হ্যাঁ তোকে মা চুরি করে আনলা ଚାଲ ମତେ ନେଇ ଚାଲ মা এক পেলি রে মোর ভঞ্জা বহ তোকে পেলা তুমি বড়া গহ গহ ଏବେ ଆଉ ତତେ ଝାଡ଼ା ବସିବାକୁ ପଡ଼ିବନି ଝାଡ଼ା ତ ଆପେ ଆପେ ବାହାରି ପଡ଼ିବ ହଁ ଭଲ ହେଇଛି ଏମିତି ଏଇଠି ପଡ଼ିକି ରହିଛି ଚାଲ ଆମେ ତୁ ଏଠୁ ପଳେଇବା কেনে যাচ্ছু মোর ভঞ্জা বহি করে পোকা যাচ্ছু ଏଇଟା ମୋ ସ୍ତ୍ରୀ ତୁ ଦେଖିପାରୁନୁ ହସ୍ତରେ ଶଙ୍ଖା ଆଉ ମଥରେ ସିନ୍ଦୁର সেটা মোর ভঞ্জা পিড়ি মোর ভঞ্জা পিড়ি রে পো মিছি ନା ନା ମୁଁ ଏହାକୁ ବାହା ହେଇ ସାରିଛି ମୁଁ ଆଉ ତମ ଭଣଜା ସହିତ ଯିବିନି ই মা মোর ভঞ্জা কা নেই তুই না ନା এ রঞ্জিত লালা দেখিয়া তোর মেয়ে কে এ পো